ओह माई जी चल जाए हो आटा है देख एक बिस्तर में का कर दूं जा तोरा आटा लोकता हमारा शुगर हाई हो गई बे हाय हो भगवान हम कभी सोचले ना रही है पाहुन जी ऐसे बताई आने लिया नहीं कहना लिया नहीं छाले स्टेट कर दी हनी ला सब घोर के पी होले बने कदम सने ई का करतन पाहुन लड़ाई के कदम बेलो जवानी का जी हां माने हमरा रे के अपन समझ के लइका समझ के हम बोलाओ तने कि कुल करम धरम ये इतना गंदा नियत बा ये राम बतावा हो हमर लइका ने के तब सोचने कि माने इनकर भतार बन जी ना हां शर्म लजबात तन को यही से कहत रही जीजा जी का मत बुला रे तो तू खाली कपार पर चढ़ा देत रही आ हई पे शर्म के देख हमरा भाई ये राम कितना गंदा नियत बा ये राम छी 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 आज के बाद से हमर काम होई चाहे ना शर्म हम ई सब भास ना पेट भरला तहार आ चाहत रहो तो इनकर से करे काम ना हो रोरा जाई जाई रोरा ए मैं सुन नहीं बताओ बानो कि हनी एक दुनुन के भगा दे मिलके एगो से गलती थोड़ नहीं कर खाली जीजे गलती थोड़ नहीं कर इहो तो वैसन छियो तरी बिया निकाल देती जा का करत रे बरबरारो का ओए देख कर लो कोहियो करे से का कि तने हमर सिस्टर बना गोती दी है कनी है आ गोती के वही गाने छोड़ देली के तोरो ना बुझाला कि तनी का 4 दिन होता जा जा हमका 4 दिन छोड़ दे उनका के कुछ भी कहना तो उ सुनत नहीं थी समझ ना रे उ रहेला है जना ए जे उ रहेला तबे आमक में रहेले नहीं के हम करी भाभी तनी हम बड़ा छोटी कदम ना करे आई नहीं छे वो हमरा से अकेले करे ले लेकिन ना करत रही कहते कि बा खमी छोटी करी तनी करे ले लेकिन लथेराई क के करे ले अब उहे जे रहेला ना तो ओकर डर बन रहेला अब हमारा से का जनत बटले बिया कि बुढ़िया अलचार बिया बोली कुछ होइले ना हमारा का करे के बा ओए कपार पर चढ़ाइले बढ़िया और कुछ अरे का करिए बचिया बोललो तो ठीक नहीं है बच्चे बेटी के बराबर पतो के मान ली हम कहनी तोरा शुरू में दीदियो कहत रहे कि इतना मत मान रे पतो के इतना मत मान तो हमरा नहीं के बुझत आको नहीं ना जीजा फोन कइले रहना का आवत न फोन कइले रहना हां तो कहत रहना के तो हमें ना बोलैले रहनी हां अभी बताओ ना ये बेरा हो गेल कबे कमी पाउन की आवत नहीं अभी ले ना आइनी हां तो फोन कइले रहने कहत नहीं ना आटा पिसावे के बताओ जमनिया बजरिया में बानी ठीक बा बस आवे वाला बा ना ट्रेन में निकल गइल बड़न घर से ना जनतारू आटा पिसावे के हमर से जाई बात तोरा तो अच्छा ना लगेला बा कॉल का खोइबो नी ता तो हम कनी कुछ ले लिया मिठाई एक दिन कराइला तो एक दिन के ना जब जानते बड़ कमानी के केहू नहीं खे आवे हमेशा आव तरन जा तरन तो रोज लेके आइहन जहन मिठाई मैं हम ही तो एगो दूल्हा रोज साली बानी कोनो अपन जीजे से ना मांगत दूसरा ले ठीक है मैं हम जाता नहीं ठीक बा ठीक बाटे जो कपड़ा फिर देता नहीं ना ओकर के मत कह इतना मसल के खंगार के अच्छा ठीक डाल दे तू कह दे बताओ हो अपन अपने होखेला आ नानो होखेला उहो करे ले लेकिन अपन मन के करे ले जब ओकर मन करी तबे करी अच्छा कोनो बात नहीं के छोड़ा जाए हमार को दिन के जिंदगी बा निमा चाहे बाउर उहे न करत का करी हम तो परेशान बानी अब काहे बदे या कैसे बदे साला शादी बियाह होला काहे खातिर कि मेहरारू से प्यार करी नफरत ना करी प्यार ऊ ह कि प्यार जन्मों जन्म तक ले प्यार होला अरे प्यार करब तब ना हमार छोटे छोटे लड़का हो यहाँ सा जब प्यार कर बैठी जब सुहाग रात मनावे बैठी तो सास जी हमके फोन याद कर ली प्यार हम कहीं ना पाइला अच्छा चला कोनो बात नहीं के ससुरारी जब हमरा के आही के बाटे सब जिम्मेवारी समझे ही के बाटे में टेंशन का बाटे आ बाबूजी मर गेलो तो जिम्मेवारी हमरे पर न थोपल बाटे आ सार बन गइल बना त कमाए झा झा आ जब हम बाजा बजावे जानी अपना मेहरारू के तो सास जी टपक पड़े नहीं की दामाद जी आई अरे रुआ के पकौड़ी बनल बानी खीर बनल बानी तना मुंह माया में फंसा के आ मीठी मीठी बात बोल के आमा जी हमारा के बोला लेना लेकिन प्यार उ मिल ना पावेला कोमल कोमल भी कहत हुए सोचत हुए कि पति जब हमरा लगे आवत हुए ना कोमल प्यार ना कर पात हुए आओ चच्चा काल बा ठीक बड़ा ना चल यो गाँव के चच्चा हो कोनो बात नहीं के आ चले तो लेट होता तो मान ला कि अब काम धंधा पड़ल बटे खाद बिया छीटे के बाटे तो हमारे ना छीटे का दामाद है समाद ससुरारी का इकलौता दामाद है और थोड़ी बटे के प्यार हमके मिलत ना है बुझाता है जुकिया चक्कर सरहज पर न तसाली पर हमरा चलावे के पड़ी आ टेंशन का बा
बस जादू के पुड़िया है पुड़िया, रंग अपन दिखा देवे गोटे, प्यार कही लेवे गो बाटे। साली पर डोरा डाली कि सरहज पर डाली, दोनों पर डोरा डाले दो, कोनो दिक्कत नहीं के, प्यार है। डोरा यही जो डाल लेते नहीं, सास जी बड़ी तो हमरा के यही जो बोलाई लेती है, सार बड़ा तो बहरे रहेला। सरहज के तो मन तो करते हो यहाँ प्यार करे के कि प्यार करी, जाना तानी कि वो पट जाइए ना हमरा से, तने प्यार का मीठी मीठी बात कह के हम फुसलाई बात बोलब, हर चीज दे रोमांस करे के कोनो बात नहीं के। अब घरे ना जाई, डोरा यही जुटाला, कोनो बात नहीं। चल झाड़ू लगा दे, स्कूल माटिए हो एकदम से। पता कहाँ बूढ़ी नहीं गई ना, ई ना कि हाँ बता देंगे का खाना पीना बनी, आ रोज कहतड़ी कि हमके ना आलू में फराउटा बना के धो दे, हम खाए दिन भर। अरे आलू है नहीं कि कौन कि जाए 2-4 किलो आलू लिया दे, तो काहे के सुनो, खाली फराउटे चाहिए आलू को। हराई लाग गई एकदम से ने, झाड़ू लगावत लगावत मन ना उमजा जाता। पता ना हमके कमजोरी हो गल बा कि का हो गल बा, खूबे हाफेला। ये भगवान जी रे, ओ क्या बता रे, ये नंदोई जी हैं, नहीं लिखा चला तो ये दादा देखो न, सुबह रहे से फोन करता नहीं, फोन नहीं की उठावत, एक बार चुपचाप पटाई ले आवत नहीं, डांस करत। चल तनी देखी बतियाली। अरे दादा हाउ जी, अब बड़ा अचानक जी। अचानक हाँ बस यूं ही। आप फोन में आपको कहा रहला सुबह से मोबाइल देखलिए, पहले हम फोन के ले बनी। हाँ फोन तो आई लाला, टेंशन नहीं के, अब तनी सोचने के तनी का कौन बतिया में टेंशन नहीं है, टेंशन नहीं है, कहिया आपके टेंशन रहेला जी? टेंशन रहेला एजू ससुरारी के काम धंधा कैला के बात बुझाता। तू समझते हो कि एजू का काम हम संभाला तानी, काहे से कि बाबूजी मर गेले वहाँ, सार बना तो बहरे बना, कुछ बुझाला ना उन करा के, जाने लू ना तू इतना। ये तो ना जानती थे रहती कहीं औरी रहती भाभी आई है जी के बैठी अरे मारी, अरे बड़ी ठंडा लागत है जी। भाभी तब पानी उनी लेके आओ तनी ना, पानी वानी मत पियावा, सब ठीक अच्छा बटे। पियो के है ना, बैठा कोई ठले बनी जी। अब भाऊजी को आपके पानियों के ना पूछे से लेके आओ तनी। ना ना रहे दा, पानी का जरूरत तो बाटे। जब पानी ना पिए तो तनी आराम से बैठ जाई, आपसे बतिया ले। अच्छा भाऊजी एक बात बतावा, बोलिए। भैया बहरे रहना आवे ना? ना जी याद ना आवेला हमरा। ना भाभी तू केंग न रहेलू, का करी का करी? काहे न रह जाए, काहे हमारे न- बिना रह जाए तो हम ना रह पाए। ना ना आ भाभी एगो पूछी तनी एगो बात है। अरे एगो नहीं 20 गो पूछी। ना रह पाइल, लेकिन प्यार कैसे होला भाभी? प्यार हाँ हम मुड़िए नीचे के गोड़ा ऊपर रख के मन रह जालू तो तोहर तू चुमा ले बोलू, पैरवा नीचे करके या मुड़िया ऊपर करके पैर आप चुमा ले खाऊनी बोलू। हमी अच्छा तो भाऊजी आई आप बटले बनी तो टेंशन का जी। हम बटले बन तो टेंशन, वाह बाप रे बाप, लाइन एनियो से क्लियर बा आ लाइन उन्हीं से बुझाता, तनी तनी बिजली जगह दौड़े ले ना दौड़ती है। भाभी हाँ ठीक बा, हम बटले ना मनी, एमा का टेंशन बाटे? ए जी का का बड़ी भाभी? दर्द होता जी का खपरा में कपड़ा में दादा बादी। दबा देना। अरे कितना है आपकी हाथ हवा से नीक लागत है जी। अरे हाँ भाभी, हमारे इतना हाथ में जादू है ना, चलोले है लेकिन हाथ में पूरा जादू बा, जेकर सर पर हाथ धो देली ना उतना बस बस दुख दूर हो जाला। कोनो बात पाऊ के नहीं। बोली सुनत। गोड़ लागत खुश नहीं रही। मम्मी, हाँ बबुआ कब नहीं ऊ तनी हो गई 10 से 30 मिनट। और बुझ के चिट्ठी भेजे ना। हाँ कपड़ा भाभी खींच के चर के तनी ऊपर पसारे लगल है। ना जनता बनी अपन जांगर बता सब कुछ बने के त कुछ नहीं। ये कोनो जाना बात तानी जी इतना हाथ में दौड़ल होता, कपड़ा खींचल ना बना कर हम रोज तो हम ही कमाओ करी ना। और तो ये करे हम तो बोल बोल के ना होइबो करेंगे। मम्मी जी वो कहानी कि मकुनिया आपको, अरे मकुनिया बने आलू का परोठा बना के रखले बनी। ले बड़ू हां जाई पाऊ के पानी में पी के देलू हां हां पानी में पी लेल बनी ना जी। ताऊ हाँ, हाँ। एक कुंटल गेहूं बा कहूं जना नहीं हो के पीसावावे के बाटे। अरे आमा जी रउआ तने खातिर और के बोलौनी है। काय आमा जी
रउआ विश्वास करी आई आलू का पराठा खा लिया के कने पानी में पियावो। रउआ विश्वास करे, दामाद लगाओ, घर जैसन रही ना, बेटा जैसन रही ना, सब काम ओरिया दे। तब भाभी ठीक बा भाभी बोली ठीक बा, को साल खातिर गोइल बना साराम? पाहुन हाँ अरे कुछ समाचार बताइए। ठीक बा, आवा तनी। अरे हमर लड़की के कुछ भाभी कितना सुंदर लगा तारू। तके का चाहिए सब कुछ बोल दे, हम सब लिया के दे दे। ठीक बाटे भाभी? हां देखो क्यों ना? हो गइल। ठीक है भाभी, फिर बाद में मिलब, ठीक बा? अरे मई वही एक नंबर बा, लेकिन कुछ और कहो इनके देखी ना तो एकदम से ने हमारी आत्मा की शांति मिल जाला। जौन कहेला आदमी वो करा के कुछ कुछ तो जरूर होके लागेला। इनके देखी ना तो मन करेला ना कि एकदम इनके का कहते। अब पाहुन एबरी के ढेरे कछावतनी इहे कहला अपन अपने हो या नाने हित ना तो को दिन के हुए तो करी भाई। हैं चल ठीक है बजे हेले चलो तो पाहुन हाँ माजी रुआ हमरा के बुलानी है। नहीं के मन तक कह देबेला मानता नहीं कि गाड़ी बटले बाटे कौन जे हुए पैदल जाए के बाद घरे एगो चलावे वाला नहीं के आदमी। अब रुआ हमरा के दिहनी ना ना दहेज में अभी। अब देखिए पाहुन देखी जितना भरोड़ है ना रहला उतने भरगोड़ पसारा देला। चली बात जाए। समझी बुआ छोटे ना रहे ऐसे सोचनी कि लड़की के पहले शादी निकाल ओकरी बाद लड़का के कर। अच्छा चली- कोनो बात चली- नहीं चली के अम्मा जी। चलावो तनी न। चलिए अम्मा जी ऐसा कोनो बात नहीं के, जब मन करे गाड़ी हम लेके जाइला एजू तो खूब चलाई ना। अब रोरी नो गाड़ी पर चढ़त तनी चली हां खाली एगो एथु नहीं के लेकिन यूज त एकरा के आप ही न करत। अम्मा जी ऊ घरवा आई घरवा बाटल नहीं के ना ना। ये पाहुन का अम्मा जी? सीट बदलाई तो 100 रुपया लागी कोवे बाबू। अरे सीट बदलाई में 130-40 रुपया लगी, आ हॉल बदलाई में 350 ना तो 500 रुपया लगी। अगली बार आई पाहुन ना तो ई काम कर दिन जननी। हाँ, आ सर्विसो को बुझाता है गाड़ी के करावे के बाटे। हाँ सर्वेक्षण कहत रहे बबुआ के पान जी जाए तो सर्वेक्षण करा दिए तो हम ना समझ। अच्छा को नंबर ठीक हो ना? यूपी 60A Q 9190 ये नंबर ना? यूपी 6091 पर और का कब गाड़ी के बारे में हमारा जानकारी नहीं ना है माजी लोगों के बारे में नहीं के। का कहत रही पैसा ले जाइबो मने आटा खाते के जाई न लिया दे। ठीक बा पैसा रख देबल मरिया पा, हम 1 घंटा में चाहे आधा घंटा में ना ये जाता पाऊं तनी हम जात रहनी है ना एक आदमी के घर नो कटावे लइका हां हो माजी जननी। तनी आधा घंटा कुछ काम बा मोबाइल में हमरा। ठीक बा ए अनीता हे ने आऊ तनी कहे तू थरी में चाउर तो हम जाई नो हम कटवाई आई हमरा जब केहू में तो हमार नाती पोता होई त के आई जाई। करे मई पाहू का हो गई? करे ना या कि पैसा हम धो देता नहीं जीजा मंगी हम तो दे दी हम। अच्छा। चल तू चल चल हाँ, हम चलम भाई। कटवाई जा लइका भाई बन रे हमको के को? इनकर धूमन को लइका बन रही हो बोला गई से सुबह रही। अरे मई हम चलम। पाहुन हाई कुल काम का खलम कनिया कहां बिया हराम बड़ी भाभी। जो जा ले ले बच्चा तनी सही घर तो हमरा के ले चलबी ना? हां चल आ बोल दे भाभी से देखल करी हम ठीक ना। अच्छा ठीक बा हम बोल देते ना। हां ठीक जाई हो नो कटवाई मान तनी कि हम केहू में ना जिम त हमारे में केहू आई हो हां हमरो तो पतो हो बिया कनिया से बोल दियो। आटा पिसवावे चाहे गेहूं पिसवावे थोड़ी हम ना जाए, टाइम दिहानी है ना। आ वो काहे खातिर दिहानी 1 घंटा हो कि सरहज के हम पा के कुछ करब पटाई कहब कि का भौजी हमरा से पटबू का बम नियर फटबू का ना, प्यार से पटाई और दिल से पटाई। आ जब हम अपना घर प्यार करे बैठी ना तब अम्मा जी फोन कर दिला, आई पाहुन रउआ के एक खिचड़ी बना के रखले हैं आई। साली जी फोन कर दिले, आई जीजा जी रउआ के ना एकदम पूरी खीर बना मैं भाव लगा लगा के फोन याद कर लेना। ऐसा कोनो बात नहीं खे, चला उजना डोरा डल पावेला हमरा मेहरारू बना वही से ना लइका बच्चा ना भइल। हाँ डोरा तो हम एजू डाला केकरा के भौजी के सरहज के अपना बाबूजी तो मर गल लेकिन सारो भी तो नहीं खाना कमाए धमैला में अपन ध्यान रखले हवन। भौजी के तो प्यार मन तक करत होई जान नहीं, लेकिन यह मौका प्यार करे के अपन धोखा चाहे मौका चाहे तोहफा अपन दिहन कोनो बात नहीं के। अम्मा जी तो गइल हैं बाहर और कहाँ बड़ी हो करे जा भौजी
अरे तैयार हो हम आवत हई फौजी। फौजी सुतल बाड़ी, कोनो बात नहीं है, प्यार कइले ही तो फौजी। इतना ठंडा लागत कि मन हो जाएगा। फोन करत था कि सही में उड़ा जइता तनी मनी गरम लागी ना अकेले सुतल मन में औजा जाता है। इतना ठंडे में 2 आदमी रहे तब न गर्मी होला हो, अकेले बताओ मन औजा जाता। भाभी का जी अरे मत पूछ। अरे केने बाड़ू हो अरे अरे ठंडी लागत जी हड्डी। अरे ठंडी लागत का राजा बाड़ा ना गर्मी देवे लेवे का दिक्कत अरे जी बाटे। हम आपे पे ढुक जाई ना करत रहनी है ना मत ढुकी बारे में का प्यार करे खातिर अरे जी। आ ढुकैबू ना का अपना। बाप रे बाप सुनी का भाभी, जब तोहार पति ना होला ना, पति ना होखे के ए जी महसूस ना होके दे, ठीक ना। ओ जी ठंडा लागत तनी ठंडा लागता हम बानी में गरम करे बदे। हाँ पे के देखते तो हम बानी और बाड़ू नाही तो हम तो कोनो ऊपर टेंशन नहीं चल है। जैती। का कहलू कहिया मत नंदोई है, जब पति का प्यार दे सकीला ते में कौन दिक्कत बाटे। तब कोई चीज दे सकी ना। तब और का ए जी का अब का कौन अरे का कहबू, इससे पहले एगो चुम्मा दे दे हमरा के। माने की का अरे बाप रे आपको लागेला कि एक खूब मिनट खखुआइल रहे नीचे। तू लजात हो, माने कि दीवार का भी आंख होला ना। अरे अरे दादा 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 मत पूछिए अब का कहूं। ये भौजी मन करत है ना कि तोहरा के बाहों में कस के आ सुहाग रात मना ली का। चलो ना हनी शुभ काम में देरी का जी। आय, बाप रे बाप, शुभ काम में देरी का जी, माने कि तैयार हो। हरी ऐसा मत बोले ना, हमको बहुत डर लगेला। हम ना देखा? सोचे ना कि आप हमसे बिछड़ जाए चाहे दूर। देखा हम अनाड़ी नहीं की ना कोनो खिलाड़ी बनी, हम है नंदोई, ठीक बाटे। हमरा से एक बार बाजा बजवाला आ हनीमून मनाला, सुहाग रात मनाला हमरा संग। तारी संगे ना हम सुहाग रात मनाए, हनीमून मनाए, लेकिन ताके एगो काम करे के पड़ी। बोला करबू? ओ ऐसा काम ये ताके पति के भुलाए के पड़ी। अरे जी आप कोई देनी हम ना भूले ऐसा को भरी बटे। बस तुम का करही के बाटे, बस उनके याद मत कर, फोन मत कर, आ फोन कर हमारा के का दिक्कत बाटे, आ प्यार कर हमारा के, जिंदगी हमारे संग बितावा। आ तू जानते हो कि हम यही जुड़ही ना घर जमाई बन के, त टेंशन का बा, दोनों जानी का कुछ सुना काम चलत रहेला। आ चला तनी अब सुहाग रात मना लिहन जा, तू न जाना। नहीं ना डर लगता। डर लगाता है, मैं डर का ये डर है, मैं उड़ा। अरे आई बाकी खूब मिठाई बढ़िया बेटे बटाइले ना। टाइले छोड़ ना, आखिर त ना इज्जत कइली असन। हमनियो के बउवा होई ना माई भतीजा हमनी के, तो वैसे ही करल जी हमनियो के। ई निकल को तो दो चाची कहां गइल बने? का जाने दू नहीं हे लौकते ना उहे लौकत नहीं। भाभी हो देखो तनी हम ठीक बा। चल देखते चलता ठीक चल के भाई। अच्छा पाऊँ तो गए लोग हम काम से ना अपन लियावे तो करे, लेकिन एकर तो लौके के चाहिए ना। ई कहाँ लिया सुतल उतल बेकार लिया ना। ये गिलासिए मेरा लड़ा सुगला दे दे कनियो के गो। का दिलत रे? आटा वाले चल ओह माई जी आटा ना आई हो। आटा है, देख एक के बिस्तर में का कर दूं जा, तोरा आटा लोकता। हमारा शुगर हाई हो गई बट हाई हो भगवान। हम कभी सोचले ना रही है पाहुन जी ऐसे ना बताई आटा लिया नहीं चाहे ना लिया नहीं छाले स्टेट कर दी हनी आज लास्ट पर घोर के पी होले बने कदम सने ई का करतनी पाहुन डरला लेके एकदम बेलो जवानी का जी। हां माने हमरा ओरा के अपन समझ के लइका समझ के हम बोलाओ तने कि कुल करम धरम ये इतना गंदा नियत बा। ये राम बतावा हो हमर लइका ने के तब सोचनी कि माने इनकर भातार बन जी ना। हां शर्म लजबा त नको, यही से कहत रही जीजा जी का मत बुला रे, तो तू खाली कपार पर चढ़ा देत रही। आ होई पे शर्म के देख हमरा भाई। ये राम कितना गंदा नियत बा। ये राम छी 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 आज के बाद से हमर काम होई चाहे ना होई बाकी हम ही सब ना ना पेट कर। भरला तहार आय चाहत रहो त इनकर से कर ले काम ना होखी रौरा जाई जाई रौरा। ए माई सुन ना सुन बताओ बा न कि हनी दुनुन के भगा दे मिलके, एगो से गलती थोड़ नहीं कर, खाली जीजे गलती थोड़ नहीं कर, इहो तो वैसन छियो तरी बिया। क्या मैं चुप रही, तू चुप रह। आमा जी रहुए ना हमारे के उसको ले हई
जब हम प्यार करे जाई और बेटी के सुहाग मनावे जाई तब रहुआ हमरा के फोन करके बोला दे। प्यार हम ना कनी करे जाई जब हम अपन बसीनगंज भिड़ावे जाई और बेटी पर तब रहुआ फोन करके बोले ए पाहुन आ जाई। वही से ना सुहाग रात इनकर संगे हम मनाउनी है त का गलती कइनी है? छी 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 ठीक बा मनाई दिया ना तो एकरा से बढ़िया लेके आ चल जाई हमेशा हमेशा सारा चोरंगा में गलती अरे हां तो हमारे में तो गलती बात लेके जाइबे करब दू गो रखब दू गो रखब। अरे तू गरम मेरे- बेशरम मेरे मेरे दो बीबी मेरे दो बीवी और बेटी और पतो मेरे दो बीबी मेरे दो बीबी। जा या पे शर्म चुल्लू भर पानी में डूब के मर जइता तू। आ तर शर्म लाते दो बीबी करता 50 गो रख रहा। हम का जवाब दे अब लइका के हम बताओ तो यही से कहत रही भाई कि मत बोलाओ हम बानी अभी करे खातिर कुल काम हम करब त ना कपार पर चढ़ा के रखल। अरे हम का जानते हैं बचिया यही से कहला कि अपन काम खुदे अपने कर दूसरा पर कभी भरोसा ना करे के चाहिए। अपन बेटा अपन मर्द अपने होला समझ गेले ना आ दामाद अधी अपन बेगाने होला।